जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के वीडियो में आप मन के बहुत सारा स्वागत है मेघा व्लॉग में। तो आज मैं आप मन ला जैसे कि पता होही, कल हमन ह वीडियो बनाए रहे हवन, तो वो वीडियो ला हमन काबर बनाए रहे संगवारी हो, आप मन ला पता होही। जो हमर भाई मन ह बॉर्डर में हमर रक्षा करथे, हमर सुरक्षा करथे, सब साइड हमर मन के रक्षा करथे, उनकर मन ला हमन ह लेके हमन ह हमर शहीद वीर जवान मन बर हमन ह ए वीडियो ला दे रहे हन, बनाए रहे हन हमन ह। अउ आप मन खुदे आप मन पता है कि ये सच्ची घटना पे आधारित है। कई झन कैसे रहिथे, अभी हाल ही में एक केस हमन देखे हन कि भाई के, मतलब वाइफ के वही टाइम डिलीवरी हो रहिस हे, 8 घंटा होए रहिस हे। त ऐसा वीडियो ला आप मन देखथो त आप मन के आँख में आंसू आ जाथे। मैं खुद वो वीडियो देखे हों त महू रो हवं, महू ल अच्छा नहीं लगिस हवे। लेकिन वही वीडियो ला ओकर से ही रिलेटेड हमन लेके आहन त आप मन ला बहुत ज़्यादा प्रॉब्लम होइस हे। आप मन ह इसी से कमेंट करे हो, जोला मोला बहुत ज़्यादा बुरा लगिस हवे। अउ ओ वीडियो में ना संगवारी हो, पहली बात बता दूं मैं ह कि वीडियो बनैया के लाइफ अलग रहिथे, रियल लाइफ अलग रहिथे, और जो वीडियो के लाइफ रहिथे वो बहुत अलग रहिथे। तो दोनों ला आप मन कंपेयर मत करे करो, ठीक है। वही वीडियो ला आप मन ह बॉलीवुड में देखथो, छत्तीसगढ़ी फिल्म में देखथो, तो आप मन भर भर के प्यार मोहब्बत देथो। आप मन ह वैसे वीडियो मन ला आप मन खुद बोलथो कि ओला देख के आंसू आ गए, नहीं ते आप मन ह दूर दूर से वो वीडियो ला देखे ला जाथो। लेकिन हमन ह छोटे गांव के छोटे क्रिएटर मन ह ऐसे टाइप से वीडियो बनाथन, जेकर से अब हमन दहेज प्रथा के ऊपर भी बनाए रहे हन ना, त ओ टाइम ना मोर मृत्यु हो रहिस, ठीक है, ओमा वीडियो में। ओ टाइम आप मन बहुत सहानुभूति दे हव, बहुत ज्यादा बोले हव कि आंसू आ गे, बहुत तगड़ा वीडियो रहिस हे दहेज प्रथा। और दहेज प्रथा ऐसे हवे संगवारी हो, आप मन खुद देखथो कि आज की डेट में वो चीज खत्म हो गए, लेकिन आज की डेट में कई ऐसे चुने बहुत गिनती में है जेकर साथ ऐसे होत भी होही। किसे होते होही ना, बोल सकथों मैं, होते होही, त कई झक बहन मन सुसाइड कर लेथे, नहीं तो। त हमन ओ चीज बर ओ वीडियो ला लेके आए रहे हवन, त ओ टाइम में आप मन बहुत प्यार दो, लेकिन वही चीज में मोर हस्बैंड जी के हे करे हन, त आप मन ह मोला पूरा मैं गलत बन गयो। अउ आप मन ला मैं कमेंट पढ़ के बतात हूँ मैं, हाँ। सबसे पहला कमेंट हवय मिस महिलांगे जी। त मैं तो पहली बोल दऊं, ते एक औरत हरस, लेकिन औरत के हे समझ नहीं सकस बहन, ठीक है। मैं तोर मुंह बोलत हूँ, जियत में तोर पति ला मार डरेस नोनी, सच में मर जही त का करबे? ये सब फालतू फेमस होए के चक्कर में फिर बहुत पछताबे रही करके, मतलब बोलत हवय कि तेहा जियत ला मोर पति ल मार देस, ठीक है। त वीडियो अउ वही के लाइफ बहुत अलग रहिथे, अउ कोई ह अपन पति ल मारना नहीं चाहे, ये चीज तो आपो मन ला पता होही ना, ठीक है। अब ये चीज ना, ये जो वीडियो बने है, वो मोर पति के मर्जी से बने, वो खुद बोले हे तब बना है, मैं अपन मर्जी से तो नहीं हे करे हूँ ना कि मैं ऐसे बनाहूँ करके। त ऐसे कमेंट ते करे मत करस। अगर तोर शादी होए हे कि नहीं होए हे, मोला उतना नॉलेज नहीं है, काबर मोला तोर आईडी में, तोर आईडी प्राइवेट है, मैं देखे नहीं हूँ, लेकिन तोर से मैं रिक्वेस्ट करत हूँ कि ऐसे टाइप से ते कमेंट मत करे कर। एक औरत है, एक औरत के दर्द ला समझथे। अगर ए वीडियो ला जो बहन मन रहिथे ना, जेकर पति नहीं होही या तो उनकर हस्बैंड ऐसे फील्ड में होही, आर्मी वाले में, ओ मन ए चीज ला बहुत अच्छा से समझ सकथे। लेकिन ते कैसे टाइप से वीडियो ला नहीं समझ पास, मैं नहीं जानो। अउ अतना बुरा ते कमेंट करे हच ना कि तोर जियत ला तोर पति ल मार डरेस करके। त मैं तोर से एक सवाल करना चाहता हूँ, बॉलीवुड में ना कई झक मन ह हीरो हीरोइन मन दूसरा के साथ काम करथे, ओमा मरे वाला सीन दिखाथे, त उनकर आईडी में काबर जाके ते ह कमेंट नहीं करा? ओ टाइम ते ह अच्छा लाइक करथस, सब्सक्राइब करथस, हर चीज करथस ना। सेकंड कमेंट हवय सीजी डॉली, सीजी डॉली करके है, गुड़िया के फोटो है। फेमस होए के चक्कर में दीदी ये फालतू वीडियो मत बनाए कर, बहुत बेकार वीडियो हरे ये करके। त आज के वीडियो मोला बेकार लगिस हे ते कमेंट करेस, ठीक है बहन, लेकिन अगर मैं वही चीज अच्छा अच्छा वीडियो बनात हूँ तब कहाँ गे रहिथस ते अच्छा कमेंट करे बर? निगेटिव कमेंट करे बर सब आ जाथे, लेकिन पॉजिटिव कमेंट करे बर नहीं आवे। त वही चीज होथे, अच्छाई देखे नहीं, बुराई करे बर फटाक ला आ जाथे। तुमन वो वीडियो ला अच्छा ध्यान से देखे ही नहीं हो, ओ चीज ला तुमन समझे ही नहीं हो। तुमन सिर्फ का देखे हो, ओमा मांग ला तो, मांग ला पानी से धो हे अउ चूड़ी ला, मतलब ना तोड़े हे करके। त आप मन ला मैं बता दूं, मोर चूड़ी पूरा नहीं टूटे रहिस हे, मोर हाथ में चूड़ी रहिस हे। वो सिर्फ एक वीडियो का क्लिप हरे कि हमन ओला ऐसे दिखाए हवन। बहुत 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 वीडियो, ऐसे वीडियो मत बनाया करो बहन, ऐसे और अच्छा अच्छा वीडियो बनाए के तरीका है, पर ये तरीका बहुत ही गलत है बहन। पिंकी साहू बहन हा कमेंट करे हेवे कि ये वीडियो बहुत गलत है करके, त मैं ओला बोलना चाहत हूँ, इंस्टाग्राम में तो आप मन ह खुदे देखत हो, आज की डेट में अतना अश्लील वीडियो आथे, अतना, मैं बता नहीं सकूँ, बेहुदा बेहुदा वीडियो आथे, तेमा तुमन ह ओ चीज ला बोल नहीं सको तुमन ह ना। बहुत झक मन बनाथे ऐसे वीडियो, तेला तुमन ह बोल नहीं सको, ते गलत वीडियो बनाथस करके, ठीक है। लेकिन हम क्रिएटर मन के वीडियो कैसे गलत लग जाथे पता नहीं। अउ मोर आईडी में जितना भी कमेंट आहे ना, सब लड़कीच मन करे हे, औरते मन करे हे। तेकर सेती ना मोर ज्यादा हे लगिस हे, काबर औरत ला ना एक औरत के दर्द ला समझना चाहिए, ना कि ओमा कमी हे करना चाहिए। तुमन अगर समझतेव ना बहन, त काकरो हिम्मत नहीं रहितिस ऐसे बुरा कमेंट करे के। भूपेंद्र भावना करके हे, भूपेंद्र भावना करके, सिंदूर एक सुहागन की पहचान है जब तक पति है। त मैं ओला बता दंव, मैं हा अंदर में लिक्विड वाला भी लगाए रहेंव अउ अभी तक वो लिक्विड वाला है, मैं ऊपर से वो नहीं लगवाहूँ। अउ वो सिर्फ एक वीडियो के क्लिप रहिस हे, एक वीडियो तुमन सिर्फ 5 मिनट, 2 मिनट के वीडियो देख के जज मत करे करो। अउ मोला इतना बुरा लगिस ना वो चीज हा कि जीते जियते अपन पति ल मार डरेस, ऐसे वीडियो काबर बनात हस, ऐसे टाइप से। अउ बात के लाइने वो चीज होही कि नहीं, नहीं पता। अगर मैं हा यही चीज ला मूवी में करतेंव, त तुमन मोला प्यार मोहब्बत देतेव कि नहीं? कमेंट करे हे, का नाम हे ओकर? पुष्पा साहू। तो पुष्पा साहू मैं बतात हूँ, पैसा कमाए बर कुछ भी मत करो, पैसा कमाए बर कुछ भी मत करो करके ना। का हमर 1 लाख व्यूज, 2 लाख व्यूज से हमर घर चलही, हमर पेट्रोल के खर्चा आही का हमर गाड़ी के? अगर उसनेच करना रहितिस त हमन कतनो प्रमोशन वीडियो बनातेन, हमन अपन पैसा पेट्रोल ला हे करके हमन थोड़ी बाहर जातेन। हमन ओ वीडियो बर आप मन ला पता है हमन कतना मेहनत करेन, 3 से 4 दिन हमन हर रोज के पेट्रोल डलवा डलवा के बाहर में जान, अउ बाहर में हमन अपन टीम के सब चीज ला देखते हुए, व्यवस्था देखते हुए हमन ये सब चीज काम करेन अउ बहुत मेहनत लगे ना। त इसे टाइप से मत बोले करो कि पैसा के चक्कर में मन ह कुछ भी बना लेथे करके, ठीक है। अउ तुही मन ह काबर नहीं जाए करो, वैसे प्रमोशन वाला वीडियो बनाथे तेमा, अउ ओमा तो भर भर के जाथो ना तुमन ह क्लिक करे बर, क्लिक करे बर प्रमोशन वीडियो मन, कोई सट्टा के प्रमोशन करत हे तेमा अतना हे करे बर, त इसे टाइप से मत करे कर बहिनी, तोला प्यार से समझात हूँ, ठीक है। पैसा अउ सोशल लाइफ अउ रियल लाइफ में बहुत अंतर रहिथे। त प्रिंस गेंडरे भाई हा कमेंट करे, पति रह के आप अपना सुहाग उजाड़ने का वीडियो बना रहे हो करके ना, त तेहा बना ले ना, मैं हा इसने बनात हों, त तेहा बने वाला वीडियो बना ले। खुद के आईडी मन ला तुमन हा प्राइवेट करके रखथो, अउ हमन हा पब्लिक करके इतना हमन हा मोटिवेशनल वीडियो बनाथन, तेमा तुमन कमेंट नहीं करो। आप मन हा मोर आगे के वीडियो में जाके देखो, मैं कितना अच्छा अच्छा काम करे हूँ, कितना अच्छा अच्छा वीडियो लेके आए हूँ मैं हा। अउ तुमन बोलथो कि हमन हा दिखावा करे बर वो वीडियो बनाथन, हमन दिखावा करे बर नहीं बनान हमन वो वीडियो ला, हमन ओ चीज बर बनाथन। ऐसे बहुत बड़े बड़े क्रिएटर है जेमन हा सब चीज ला वीडियो में डालथे ना, त ओ टाइम आप मन हा नहीं बोलो। लेकिन हमन छोटे क्रिएटर, हमन कुछ भी वीडियो बना देथन, मुंह में आ जाथो तुमन बोले बर कि ऐसे बनाथो, वैसे बनाथो करके ना। प्रिंस गेंडरे हा, जिसके पति नहीं है उससे पूछो क्या होता है दर्द करके, त उही दर्द ल देखही, उही दर्द ल समझही करके हमन उही वीडियो तो लेके आहन का हमन हा। ओकरे से रिलेटेड बनान, अगर वीडियो ल अच्छा से देखते त ते समझ जाते वीडियो का चीज बर बने हे करके। निगेटिव पॉइंट में देखे त निगेटिव लेथे। हाँ, निगेटिव पॉइंट में देखे त वही ला पॉजिटिव पॉइंट में देखते त ते अच्छा से समझते भाई। जागृति साहू कमेंट करे हे, एक लाइक पाने के लिए आप लोग कुछ भी वीडियो बनाते हो, आपके पति जियत है और आप अपने सिंदूर को धुला रही हो, ये अच्छी वीडियो नहीं है बहन। ज्यादातर देखबे त मोर सब कमेंट में ना वीडियो तुमन हा ऐसे वीडियो बनात हो, मतलब तुमन रोस्ट पूरा मुही ल करे हवव कि ते हवा जीते जियत अपन पति ल मार डरे, ऐसे कर डरे, वैसे कर डरे, त महू ल दर्द होथे बहन हो, काबर महू एक औरत हरव। अउ का बोलों तुमन ला, एक औरत है, एक औरत के दर्द ला। मैं हा कुछ भी वीडियो देखथों ना, इसे टाइप से मैं दिल से रो डरथों, मोर आँख में आंसू आ जाथे। लेकिन मैं कतना ए वीडियो बर मैं कतना मेहनत करे हों, मिही जानहूँ। अगर तुमन ओ चीज ला अच्छा से देखतो ना, त तुमन समझ पातो कि मैं कतना मेहनत करे हों अपन पति ल वैसे टाइप से वीडियो बनाना, देखना। अगर ओ चीज ला अच्छा से तुमन समझतो ना, तो ओ चीज ला तुमन समझतो। पता है, हमन ला भी दर्द होथे सब चीज। हमन कतनो बहिनी मन हवे, जेमन आज की डेट में विधवा है, अउ कतनो ऐसे हमर शहीद हवे, जे भाई मन के घर में मम्मी बस हे, वाइफ बस हे, कई झन के लइका के, मतलब जो पापा है वो नहीं रहा है, त ये सब चीज वीडियो ला हमन ह लेके ओ सब चीज ला हमन, हमर मन में ऐसे विचार है, सब हमन बना हन, त आप मन काबर ओला निगेटिव वे करत हो? अउ सोचने वाला बात है, पता है, वही ना रील में नाचथे नहीं, ते मन ला पसंद करथे, हाँ, बहुत सारा ऐसे व्यक्ति मन ला पसंद करथे। हम पब्लिक मन ला ना वैसे टाइप से वीडियो ही अच्छा लगथे, पता अउ एक रियल कंटेंट क्रिएटर रियल चीज बना के प्रेजेंट करथे ना, वो आदमी मन ला ना हजम नहीं होय। हजम नहीं होय। बहुत बड़े दिल चाहिए रहिथे ऐसे वीडियो बनाए बर अउ ऐसे रोल करे बर, कैसे जी? हाँ। जो मैं करके दिखा दूं तुमन ला, तुमन भले मोल कतनो अपशब्द बोलो, तुमन भले मोल कतनो बुरा बोलो, लेकिन तुहर मन से मोल कोई फर्क नहीं पड़े। मोर जो रहिथे, पब्लिक मन ला जो अपन विचार ओमन ला दिखाए के, मैं फेमस होए के चक्कर में दीदी ये फालतू वीडियो मत बनाए करो। त मोल फेमस होना रहितिस ना, त मैं बहुत बेहुदा वीडियो भी बना सकत रहे हूँ, कुछ भी वीडियो बना सकत रहे हूँ। फेमस होए बर तो आदमी कुछ भी कर सकथे ना, लेकिन मैं एक समाज सेवक के रूप में अपन जो भी आजू बाजू है, वो सब चीज ला देख के मैं वीडियो बनात हूँ। अउ मोला इतना नॉलेज है, मोला कौन से वीडियो बनाना चाहिए, कौन से वीडियो नहीं बनाना चाहिए। अगर आप मन ह इतना रोक टोक वाला बोलथो ना, ये सब चीज ऐसे कमेंट करथो, तो आप मन ला मैं बोलना चाहत हूँ, जेमन ह सट्टा के प्रमोशन करथे ना, कुछ पैसा बर ओमन ह बाकी सब पब्लिक के पैसा लेहे कर देथे। नहीं तो अउ ऐसे बहुत सारा वीडियो हे जेमा आप मन ह कमेंट करना चाहिए, त वैसे चीज में आप मन ह नहीं करो, लेकिन आप मन मुंह उठा के आ जाथो ऐसे सब कमेंट करे बर। एमा एक भी लड़का ऐसे नहीं है ना, अगर करे भी होही त मैं उतना ध्यान से नहीं देखे हूँ, लेकिन जितना भी मैं कमेंट पढ़े हूँ ना, वो लड़की हरे, वो औरत हरे, तेकर वजह से मोला ज्यादा हर्ट पहुँचिस हवय। त वो वीडियो ह पूरा सब कोई नहीं दिखत होही, अगर आप मन ला नहीं दिखत होही ना, त आप मन ह मोर आईडी में जाहू, आप मन ह एक बार चेक करू, काबर ये वीडियो बनाए बर हमन बहुत ज्यादा मेहनत करे हन संगवारी हो। हमन आंगनबाड़ी से आए के बाद जान, मैं ह तो ज्यादा नहीं गे हूँ, एमन ह अपन शूटिंग करे हवे, मैं ह बहुत कम ही गे रहे हूँ। त संगवारी हो, बहुत झन के ना मोबाइल में वीडियो नहीं आवत हे। काबर नहीं आथे? काबर कि हमन ओमा दिखावन, बंदूक वाले सीन दिखा देन, ओकर वजह से ना शो नहीं हो पात हे। बट हमन ला ओ चीज के नॉलेज ही नहीं रहिस हवे। अगर रहितिस ना, त हमन ये नहीं कर पाते। बहुत झन भाई बहन होही जेकर पास ये वीडियो नहीं जा पावत होही, त हमन ह ना अपन इंस्टाग्राम में स्टोरी लगा हन, वहाँ आप मन ला लिंक मिल जाही, वहाँ से आप मन ह देख सकथो। अउ वीडियो ला पूरा देखो, आप मन बताहू कैसे लगिस हवे। अउ मैं ह अउ बोलना चाहत हूँ बार बार, निगेटिव कमेंट, मोला तुहर मन से उतना फर्क नहीं पड़े, तुमन कुछ भी कमेंट करो, लेकिन ए वीडियो ला ना लाना बहुत ज्यादा जरूरी रहिस हे, काबर कि तुमन ह मोर पति से रिलेटेड वीडियो में तुमन वैसे टाइप से कमेंट करे हो ना। मोर पति मोर लिए बहुत इंपॉर्टेंट है, ठीक है। उस चीज में वहाँ पे मैं कैसे टाइप से वहाँ मोर रिएक्शन रहिस हे, वहाँ तुमन मौजूद नहीं रहे हो, ठीक है। अउ मैं ह नहीं बोले हूँ कि ऐसे टाइप से वीडियो बनाबो, मोर हस्बैंड जी बताइस हे कि ऐसे टाइप से वीडियो बनाबो करके ना। अउ सत सत नमन हेवे हमर ओ भाई मन ला, जेमन हमर देश बर शहीद हो जाथे। अउ अभी आने वाला अभी है 26 जनवरी संगवारी हो, ओकर से हमन लेके हमन वो वीडियो ला बनाए रहे हवन। काबर अभी बहुत सारा वीडियो आवत हवे, जेमा भाई मन ह, बहुत झन मन ह शहीद होए, त वही सब ला हमन ह लेके बनाए हवन। हमर मन के मानसिकता ए नहीं रहिस हे कोई भी व्यक्ति ला ठेस पहुंचाना, अउ लेकिन तुमन ह ना प्यार के जगह हमन ला ऐसे निगेटिव ये करे हो ना कि सब कमेंट में वैसे ही वैसे ही आवत हवे कि ऐसे टाइप से वीडियो नहीं बनाना चाहिए, नहीं बनाना चाहिए, तेकर वजह से चूड़ी तोड़ना अशुभ हरे, ये सब चीज करके। त अगर व्यक्ति काल रहिथे ना, चाहे ते रहा चाहे मैं रहा ना, कोई भी वीडियो देखा दो, चाहे ते रहा चाहे मैं रहा, इंसान के जब काल रहिथे ना, तो जाना ही पड़थे। कोई हा, काकरो किस्मत में मैं बोल दूँ ते मर जा करके, त ते मर नहीं जास। त वीडियो अलग हरे, लाइफ अलग हरे, त आप मन हा दोनों ला कंपेयर मत करे करो। अउ आज की वीडियो ला यहीं करथन एंड। मैं सिर्फ कमेंट के रिप्लाई दे बर आए रहूँ, काबर जे व्यक्ति के सोच ह घटिया रहिथे ना, ओला बदले नहीं जा सके। ठीक है, मैं कतनो तुहर दिमाग में अच्छा लाए के कोशिश करहूँ ना, जो घटिया सोच रहिथे ना, वो घटिया ही रहिथे, बदल नहीं सकन हमन ह। त आप मन अपन सोच ला बदलो, अपन विचार ला बदलो, और जो भी वीडियो है ओला एक बार अच्छा से समझो, ओला देखो, ओकर बाद आप मन ह जज करहू ओ चीज ला। त मिलथन संगवारी हो दूसरा वीडियो में, अउ आशा करथन कि एकर बाद हमन ह आप मन बर एक बहुत ही अच्छा वीडियो लेके आगन। अउ बहन मन ला अगर मोर बात ह ज्यादा ठेस पहुंचिस होही तुमन ला, त मैं माफी मांगा चाहत हूँ, लेकिन वो चीज ह रियलिटी हरे बहन। एक औरत है, एक औरत के दर्द ला आप मन ह समझे करो आप मन ह, ठीक है। त मिलथन दूसरा वीडियो में, बाय बाय।